अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूँ आपकी चीनी दोस्त नौरीन। आपके सामने ये Xiaomi कंपनी की ताज़ा तरीन मॉडल है, ई कार है, इलेक्ट्रिक कार के जो ताज़ा तरीन मॉडल है। ये गाड़ी आपको कैसे लगती है? ये Xiaomi SU7 है। आपको कैसा लगता है कि ये गाड़ी? अस्सलाम वालेकुम तमाम दोस्तों को सलाम। बहुत से नाज़रीन ने कमेंट्स में लिखा है कि आई वांट टू सी मोर थिंग्स। सो मैं मसनूआत के जो एक्सपीडिशन हॉल में आ गई, पहुँच गई और देखें ये गाड़ी है। आपको कैसा लगा? पसंद है या नहीं? ये नया मॉडल है, ये स्पोर्ट्स कार की तरह है ना, और बहुत क्यूट है। और देखेंगे उसका डिज़ाइन बहुत अच्छा है। मुझे सबसे अच्छा लगता है कि ये मिरर है, ये मिरर बहुत अजीब है, ये थोड़ा सा पुराने स्टाइल का है लेकिन बहुत क्यूट है। और फिर ये Xiaomi का जो ताज़ा तरीन मॉडल है गाड़ी का। और यहाँ बहुत से इसी तरह के जो इलेक्ट्रिक गाड़ी के जो कंपनियाँ हैं, अपनी अपनी मसनूआत देखें वहाँ भी हैं। ये रॉकेट वाले, ये बिजनेस एरोस्पेस, आगे हैं वो गाड़ी के जो कंपनी है, स्मार्ट कार कंपनी अपनी जो मसनूआत दिखा रहे हैं। हम थोड़ा सा वहाँ जाएंगे। और ये टीवी मुझे भी बहुत अच्छा लगता है। अगर आप देखें ये दोनों साइड में आप ये टीवी देख सकते हैं। ऐसा तजुर्बा है क्योंकि ये Xiaomi है, शायद आप इस कंपनी के जो मोबाइल से ज़्यादा वाकिफ़ हैं, पाकिस्तान में भी है। और ये तरह सा एक टीवी है, दोनों साइड पे आप इस टीवी को देख सकते हैं। ओके, हम गाड़ी के बारे में मज़ीद बात करेंगे। ये Xiaomi कंपनी का जो ताज़ा तरीन मॉडल है, पिछले कई दिनों में ये नया जारी किया गया है और फिर भी बहुत से लोग शौक से उसको देखते हैं और देख रहे हैं कि ये गाड़ी मुझे भी बहुत अच्छा लगता है। Li, we call it Li। तो हम थोड़ा सा देख लेंगे ये कैसा लगता है। ये गाड़ी ये बहुत अच्छा है, बहुत बड़ा वाला है। वो है वो स्पोर्ट्स कार है और ये है, ये हम ओपन नहीं कर सकते। ओह, वो हम ओपन कर सकते हैं, ठीक है, हम नहीं देख लेंगे। जो हम ओपन कर सकते हैं हम अंदर कुछ, क्योंकि बाहर है। ये एक और ब्रांड है जिसका नाम है जीहू, आई थिंक, यस, जीहू अल्फा बेट अल्फा S5। हम बाहर के उसकी शक्ल कुछ देख लें, फिर हम अंदर देख लें। वाह, देखें ये भी बहुत क्यूट है। अयो, ओह ऐसा, ओ माय गॉड, पहली बार ऐसी का यूज़ कर रही हूँ। देखें कि उसकी हैंडल है इसी तरह के हैं, इसी तरह के हैंडल है। हम उस साइड पे जाएंगे, ड्राइविंग है, क्योंकि चाइना में है वो हम लेफ्ट साइड पे ड्राइविंग करते हैं। हम अंदर जाते हैं, देख लें। अयो, 怎么用 how to use it? OK， ऐसा，哎，这个怎么开？哦，为什么要锁上？哎，您好。您好，您好，这个车是你们家的吗 ？OK， 谢谢谢谢。刚才为什么会开？哦，好吧好吧好吧好吧，ये भी बंद है। उन्होंने कहा कि बिजली का बगैर है। Oh my god， 这个也没有开。这个没有人。哦，这个没有人。वो सारे क्योंकि इस वक्त चाइना में लंच ब्रेक है, सो मैंने कहा कि वो सारे जो बाहर यानी लंच कर रहे हैं। देखेंगे ये एमेंट टेस्ट वाला ये गाड़ी है। इसकी खुसूसियत ये है कि बहुत से जो कैमरास हैं, हर तरफ कैमरास नज़र आते हैं। सो इसी कैमरास के ज़रिए वो 360 डिग्री तक यानी सारे के सारे सड़क की सिचुएशन को देख सकते हैं। देखें, सो नो वी डोंट नीड अ ड्राइवर। Here also हम बाहर से, चूँकि बिजली ख़त्म है और इसको लॉक किया। ये बहुत अच्छा है, बहुत अमेजिंग है। Oh my god, maybe it's not a good time, क्योंकि चाइना में तकरीबन लंच टाइम है,
So یہ ایک ماڈل ہے, maybe here we can experience some. Okay, ہم ٹرائی کرتے ہیں. عام طور پہ اب یہاں سے زیادہ آسان سے دیکھ سکتے ہیں. وہ تو تھا منٹ. عام طور پہ باہر کا جو آپ نے دیکھا ہے اسی طرح کے جو شکل کے ہیں, اندر تقریباً اس طرح کا ہے. lot of بہت سے جو اسکرین آپ کے سامنے نظر آتا ہے, اور آپ بیٹھ لیں. کیا ہے یہ سب کچھ؟ یہ ایک کیمرہ ہے, یہ ایک اسکرین ہے, یعنی سارے گاڑی کے بارے میں, گاڑی کی جو صورتحال کے بارے میں آپ دیکھ سکتے ہیں. اور یہ میپ ہے, یہ مختلف اپلیکیشنز ہیں, آپ دیکھ سکتے ہیں. I understand already. کیونکہ I don't know آپ نے پہلے دیکھا ہے یا نہیں, میں نے ویڈیو میں دیکھا ہے. اب یہ گاڑی کے جو دونوں سائڈ, گاڑی کے باہر دونوں سائڈ میں آپ کو دکھاؤں گی تاکہ آپ سمجھ سکتے ہیں. یہ ہے, لیکن کچھ گاڑی میں یہ میرو, یہ حصہ I don't know اردو میں کیا ہے, یہ حصہ موجود نہیں ہے. اور وہ حصہ کیا چیز, اس کی جگہ کیا چیز ہے, اس کی جگہ یہ ہے, یہ والا. کچھ گاڑی کے, اب چائنا میں کچھ گاڑی کے جو دونوں سائڈ ہیں, باہر کے دونوں سائڈ ہیں, اس میرو کے بجائے یہ دونوں ہے, یہ ہے اور وہ ہے. وہ دراصل دو کیمراز ہیں. جب آپ گاڑی کے اندر بیٹھتے ہیں, آپ فوری دو کیمراز سے اندر یہ اسکرین کے ذریعے پیچھے کی سچویشن دیکھ سکتے ہیں. اور وہاں بھی آپ سمجھ سکتے ہیں کہ آپ میرو, کیونکہ جب ہم گاڑی چلاتے ہیں ہم باہر دیکھتے ہیں نا, اور ہم پیچھے کی چیز دیکھنا, ہمیں پیچھے کی چیز کو دیکھنا چاہیے. پھر ہم کیسے ہم دونوں میرو کو دیکھتے ہیں. لیکن اس وقت کیا ہے, میرو کے بجائے کیمرہ ہے. کیمرہ 1, کیمرہ 2. پھر ہے کیمرہ کے ذریعے یہاں ایک اسکرین ہے, گاڑی کے اندر ایک اسکرین ہے. اس اسکرین کے ذریعے پیچھے سارے جو چیز ہیں آپ صاف دیکھ سکتے ہیں. یعنی اپنے آنکھ کے بجائے کیمرہ کے ذریعے پیچھے دیکھ سکتے ہیں. کیونکہ کچھ اس وقت چائنا میں کچھ گاڑیوں پہ اسی طرح کے جو سروسز موجود ہیں, اور پہلی دفعہ میں نے یہاں خود صاف دیکھتی ہوں تو بہت اچھا لگتا ہے. آپ کو کیسا لگا؟ پھر آلسو آپ کے خیال میں ایک عادت ہے کہ جب آپ گاڑی چلاتے ہیں اور پیچھے دیکھنا چاہتے ہیں, اگر پیچھے کی چیز دیکھنا چاہتے ہیں تو ایسا منہ ہیڈ کو موڑ کرنا چاہتے ہیں. لیکن اب اس کی ضرورت نہیں, آپ صرف گاڑی کے اندر اس کیمرہ سے سارے کے سارے دیکھ سکتے ہیں. اور this is the map. کیا ہے? This is the, oh my god. Okay. And this is the applications just like YouTube. جیسے کہ یہ ڈرائیور ہے, یہ گاڑی چلاتے ہیں نا, یہ گاڑی چلاتے ہیں, اور آپ کے جو ساتھ جو بیٹھنے والے ہیں وہ کیا کرتے ہیں. کبھی ان کو لگتا ہے کہ بورنگ لگتا ہے تو کیا کرنا چاہتے ہیں کہ they can see the movies here. یعنی یہاں ایک ایسا اسکرین ہے, اتنا بڑا ہے, ایک ایپ ہے جیسا ہے. وہ ان کو موبائل دیکھنے کے بجائے یہ بڑے اسکرین پہ اپلیکیشنز کو دیکھ سکتے ہیں. موویز, ویڈیوز, گانا سن سکتے ہیں. یہ بہت عجیب بات ہے. اور پھر ہم دوسری جگہ جائیں گے گاڑی میں, کیونکہ سارے گاڑی بند ہے. بہت پریشان کی بات ہے, بہت پریشان بات ہے. اور پھر گاڑی ہے تو بہت اسمارٹ ہے نا. پھر ہم دوسری جگہ جا کے دیکھ لیں گے. کیونکہ کیسے کہتے ہیں کہ ٹیکنالوجی ہے ہمارے لیے, ہماری زندگی میں ایک اور شعبے میں کافی استعمال ہوتی ہے. اور پھر ہمارے لیے بہت اہم شعبہ ہے, وہ طبی شعبہ ہے.
अब देख लें कि इस वक्त जो तिब्बी शोबे में हाई टेक्नोलॉजी क्या है। ये है, ये सब तिब्बी शोबे के जो मशीन्स हैं, देख लें देख लें देख लें, ये सारे तिब्बी शोबे के मशीन्स हैं। ये रोबोट है, ये रोबोट क्या करते हैं देख लें। यानी जब आप देखेंगे आप सर की बीमारी है या दिल की बीमारी है, अब जो डॉक्टर है वो ऑपरेशन करते हैं, सर्जरी करते हैं, लेकिन बाद में अब नहीं, अब चाइना में कुछ सर्जरी अभी रोबोट कर रहे हैं, क्योंकि रोबोट है ना वो ज़्यादा कैसे कहते हैं कि वो ज़्यादा एक्यूरेट है और वो ज़्यादा एफिशिएंट है। इसीलिए यहाँ देखें ये क्या है, ये एक ऐसा सर्जरी का जो मशीन है। अब इस मशीन में दिल की अब इस सर्जरी देखें, अब इस मशीन के ज़रिए这里面是什么呀？这是鸡蛋吗？这什么东西在里面？你好，这是什么东西在里面？鹌鹑蛋 OK。对哦，佢嘅जो अंडे हैं, अंडे के छिलके को वो तो उतार रही है इस मशीन के जरिए। यानी हल्की छोटी चीज़ को इस मशीन के जरिए वो कर सकते हैं, वो ऑपरेशन कर सकते हैं। देखें,这儿看到 here， आप देख लें, यहाँ है इस अंडे के जो छिलके हैं वो तो उतार कर रहे हैं, इन्हें हल्के से मूवमेंट कर सकते हैं। अमेजिंग है, वाकई अमेजिंग है। ये है अब डॉक्टर है खुद सर्जरी के बजाय वो मशीन के ज़रिए सर्जरी कर सकते हैं। ये वाकई बहुत अमेजिंग है। मशीन के लिए सर्जरी कर सकते हैं मशीन, ये हमारे लिए वाकई बहुत करामत है, हमारे ज़िंदगी के लिए कि जो बेहतरी के लिए एक बहुत अहम हिस्सा है, क्योंकि सेहत है तिब्बी शोबे है हर एक से मुतालिक है। और अब जो AI टेक्नोलॉजी है, बायो टेक्नोलॉजी है, हाई आला मियार के हैं, वो सब मार्केट में तो यूज़ हो रही है। सो इसी तरीके से जो हमारे यहाँ मरीज़ हैं ना, वो इससे फ़ायदा उठा रहे हैं। जब वो कोई भी बीमार है उनको यानी उनको कम दुख के शिकार हैं, वाकई कम दुख के शिकार हैं, क्योंकि अब हम देखते हैं कि जो वो सर्जरी के जो मशीन है बहुत छोटा हल्के से काम कर सकते हैं, ज़मीन भी हल्की सी है। और फिर मैंने भी देखा है कुछ रोबोट हैं वो वैसों के अंदर जा सकते हैं बहुत हमवार तौर पे। जो पहले भी वैसों के अंदर जा सकते हैं, लेकिन डॉक्टर खुद करना चाहिए। लेकिन चूँकि हम वाकई कहते हैं कि जो डॉक्टर के मियार है वो बराबर नहीं है। हर मुल्क में ऐसी सिचुएशन है कि डॉक्टर के मियार है, एक्सपीरियंस है, वो एक जैसा नहीं है। इसीलिए तो मसला ये है कि अगर आपके आसपास अगर आप एक इमरजेंसी में हैं और फिर कोई भी एक इमरजेंसी में हो और आप उसके पास अच्छा डॉक्टर नहीं है, लेकिन हंगामी सर्जरी चाहिए, तो क्या करना होगा? मे भी मियारी वाला सर्जरी नहीं हो सकती,
لیکن اس مشین کی مدد سے اگر آپ جو ڈاکٹر وہ مشین کو آپریٹ کر سکتے ہیں تو وہ اس سرجری کو کر سکتے ہیں اور معیار بھی ایک ہی ہے. تو اس کا مطلب یہ ہے کہ جو ڈاکٹر کے مریضوں کے بیماریوں کے علاج کے جو ایفیشنسی میں بھی بہتر ہوا ہے، اضافہ ہوا ہے، بلند ہوا ہے، اور ساتھ ہی ساتھ جو مریض ہیں وہ بہتر ان کو بہتر طبی علاج ملنے کا موقع ملا ہے. یہ ہمارے لیے اچھی بات ہے. اور میں نے تقریباً کیونکہ بہت سے وزٹرس ہیں اور تھوڑا سا لانچ بریک ہے، لانچ بریک کے بعد وزٹرس یہاں دیکھتے ہیں. ویسے میٹنگ ہونے والی ہے. چونکہ زیادہ جو وہاں کے جو اہلکار ہیں، کام کرنے والے ہیں، وہ لانچ بریک میں ہیں، اس لیے یہاں زیادہ فنکشنل نہیں ہے. لیکن ہم نے بھی دیکھا ہے، بہت امیزنگ چیز دیکھی ہے. تو آپ کو کیسا لگا نورین کو بتائیے. اور آج جو میں یہاں پہ ہوں بہت سی کچھ نیا نہیں کہہ سکتے، نہیں کہنا چاہتی، بہت سی نئی چیزیں میں نے دیکھی ہیں، خود دیکھی ہیں. اور جو جادوئی ہے ٹیکنالوجی کے جو میریکل ہیں، امیزنگ کہنا چاہتی ہوں. تو امیزنگ اس سچویشن کے لیے کافی نہیں ہے، چونکہ میں نے دیکھا ہے کہ مختلف چھوٹے چھوٹے حصوں پہ چھوٹے شعبوں پہ لوگ جدید ٹیکنالوجی کا استعمال کرنے کی کوشش کر رہے ہیں، اور پھر کچھ نئی کامیابی بھی نظر آتی ہے، ابھرتی ہوئی ہے. یہ ہمارے لیے سب خوش خبری ہے، کیونکہ ان کی کوششوں سے، ان کی جدوجہد سے ہماری زندگی ضرور بہتر ہو جائے گی. اور آج صرف ایک پیٹی ہے، ایک پریشانی ہے، کیونکہ لنچ بریک کے بعد وہ کار ہیں، الیکٹرک کار ہیں، وہ سب اندر ہم نہیں دیکھ سکتے کیونکہ وہ ان کو لاک کیا ہے. لیکن پریشان نہ ہو، اس وقت بیجنگ میں انٹرنیشنل کار فیئر بھی ایکسپیشن ہے، کار ایکسپیشن بھی منعقد ہو رہی ہیں. اگر موقع ہو تو ہم وہاں وزٹ بھی کریں گے نورین کے ساتھ. وہاں تازہ ترین ماڈلس ہیں، مختلف برانڈس کے جو گاڑیاں ہیں، چائنیز برانڈس کے جو گاڑیاں ہیں اور انٹرنیشنل برانڈس کے گاڑیاں وہاں نظر آتی ہیں. اور میں بھی یہ کہنا چاہتی ہوں کہ کیونکہ حالیہ دنوں میں کچھ ممالک کہتے ہیں کہ چائنا میں آٹو انڈسٹری میں اوور کیپیسٹی ہے، یعنی ان کی صلاحیت حد سے زیادہ ہے. ہم دوسرے ممالک کو اپنی گاڑی فروخت کرنا چاہتے ہیں. یہ سن کے مجھے بہت الجھن ہے اور میں بہت پریشان ہوں، کیونکہ جب دوسرے ممالک باہر گاڑی کو برآمد کرتے ہیں تو کوئی بات نہیں ہے، لیکن جب چائنا ہے اپنی جو تازہ ترین ماڈل ہے، اچھی گاڑی ہے، باہر فروخت کرتا ہے، ایک مناسب قیمت میں، ایک اچھی کوالٹی میں دوسرے فروخت کر رہا ہے، پھر بھی ایسی تنقید نظر آتی ہے. یہ ہمارے لیے انفیئر ہے میری نظر میں. واقعی چونکہ مجھے واقعی لگتا ہے کہ اب جو چائنا میں جو آٹو انڈسٹری میں کافی ترقی ہوئی ہے. اگر آپ ٹرائی کرنا چاہتے ہیں یو کین سرچ، چائنا میں جو آٹو انڈسٹری ہے کافی ترقی ہوئی ہے، معیار بھی کافی بہتر ہوا ہے، اور بہت سے اچھی کوالٹی والی گاڑیاں اس وقت پیدا ہو رہی ہیں. اور اس میں اہم بات یہ ہے کہ کیونکہ چائنا میں سائنس اور ٹیکنالوجی کی ترقی بہت تیز ہے، اسی لیے گاڑی آٹو ہے نہ صرف کارآمد ہے، اعلیٰ معیار کی ہے، بلکہ سمارٹ بھی ہے، کافی سمارٹ ہے. یعنی
auto पे यानी गाड़ी पे बहुत से स्मार्ट एप्लीकेशंस नस्ब किए गए हैं. सो ये हमारी एक खुसूसियत चाइनीज़ खुसूसियत है कि we make things smart and convenient. सो इसी वजह से एक अच्छे क्यूज़ है, एक अच्छी मसनूआत है, ज़रूर दुनिया के साथ शेयर करते हैं. एक्सपोज करना भी मुनासिब है, फिर रीज़नेबल है, क्योंकि हम खरीदते हैं, हम फरोख्त करते हैं. ये एक रीज़नेबल लंदन है, मामूली बात है, लेकिन आई डोंट नो इस तरह के जो कहने कहाँ से हैं. फिर भी मैं वैसे मुझे तो फख्र है कि अपने ऑटो इंडस्ट्री पे. तो अगर आप चाइना के जो कुछ चाइनीज़ ब्रांड के जो गाड़ी देखना चाहते हैं, मे भी आप कमेंट्स में फिर बताएं, या इंटरनेशनल ब्रांड्स के चाहे किसी ब्रांड के जो गाड़ी मॉडल ताज़ा तरीन मॉडल ब्रांड्स के जो ताज़ा तरीन मॉडल देखना चाहते हैं, कमेंट्स में मुझे बताइए. और मैं कोशिश करूँ कि बीजिंग में इंटरनेशनल कार एक्सपीडिशन जाऊँगी. ओके, नौरीन को इजाज़त दीजिए. अल्लाह हाफिज़, बाय बाय.